डीजे कब्रेस नंबर 1 जान आई लव यू। मोबाइल नंबर 7256 बुझल काहे ऐसे करेला बाते बाते में रुस जालू हमसे लड़ेलू कमी तू लगे जा सके करिलू वेटिंग बता दे सब कमी तू लगे जा सके करिलू वेटिंग तो नाम ब्लॉक करेलू। डीजे कब्रेस नंबर 1 जान आई लव यू। मोबाइल नंबर बुझल दिलवा तो लिखल बा तोहरे ही नाम हो झूठो करेलू में जान बदनाम हो कॉल में से करी पलाई न देलू तू तो जोड़ेलू कमी तू लगे ज्यादा साथ करेलू वेटिंग बता दे सब ब्लॉक करेलू काहे ना करे तू लगे ज्यादा साथ करेलू वेटिंग पर नाम ब्लॉक करेलू। म्यूजिक बाय आर्या शर्मा फूल जदी कहले रेटिंग में जाला हो बातो हर खास के जीवन संग बुझाला हो सोनू खेसारी पकड़ेलू दाऊ तोहरा सिवा दिल से सबे भयाऊ संजय अरला विवेकवा के कहला में पड़ेलू काहे ना कमी तू लगे जा सब करिलू वेटिंग बता दे सब ब्लॉक करेलू कमी तू लगे जा सब करिलू वेटिंग पर नाम ब्लॉक करेलू। डीजे कब्रेस नंबर 1